बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जरो तुंहिंजो नाव बाझब ओॾियाई मंगा, जरो तुंहिंजो नाव बाझब ओॾियाई मंगा। रिय थंभे रिय थूणिए तूं छपर तूं छांव, आऊं कुॼाड़ो कहाँ तोखे मालूम सबकी। अस्सलामु अलैकुम मुंहिंजा तमामु नाज़रीन, उमेद करियां थी तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। खोड़ सारी दुआऊं अवां सभिनीनि जे लाइ, नेक तमन्नाऊं अवां सभिनीनि जे लाइ। ऐं अवां जी पंहिंजी मेज़बान ताहिरा जोयो ऐं प्रोग्राम अवां जो पंहिंजो सुबुह मेहराण ऐं साण खणी मौजूदु आहियां। 8 मुहर्रमुल हराम, मुहर्रम मोटी आयो, आया तान इमाम। सो करबला ऐं करबला जो जॾहिं बि ज़िक्र थिए थो त असांखे उतां दुनिया आख़िरत जा अज़ीम सबक़ मिलनि था ऐं उहे अज़ीम किरदार जिन दीन खे बचाइण जे लाइ पंहिंजा सर क़ुर्बान कया। ऐं यकीनन उहा जंग हुई जंहिंमें हक़ ऐं बातिन जो फ़र्क़ु असां सभिनीनि खे ज़ाहिर ज़हूर नज़र अचे थो। ऐं उन खां अलावा असांखे दुनिया ऐं आख़िरत जा अज़ीम उतां खां लेसन्स मिलनि था। नाज़रीन, अॼु जो प्रोग्राम 8 मुहर्रमुल हराम जे हवाले सां कंडक्ट करणु वञी रही आहियां ऐं उमेद करियां थी त हीउ प्रोग्राम अव्हां ताईं सुठे अंदाज़ में पहुचंदो। ऐं यकीनन मुहर्रमुल हराम जो महीनो हूंदो आहे जो असीं सभु ग़म में हूंदा आहियूं। कंहिं हिकु फ़िरके जो मां नालो बिल्कुलु बि न वठंदसि, पर आलम इंसानियत यकीनन उहो ॾुख में मुब्तला हुजे थी ऐं उते पोइ उहे सभु जेको आहे न फ़र्क़ु मिटिजी वेंदा आहिनि। हर को जेको आहे ॾुख में नज़र अची रहियो हूंदो आहे। मां नंढे हूंदे खां इहे प्रैक्टिसिस माना ॾिसंदी अचां पई। असां जिते जंहिं पाड़े में रहंदा हुआसीं उते हिंदुनि जा घर हूंदा हुया ऐं जॾहिं मुहर्रमुल हराम जो महीनो हूंदो हुयो त उन ई तरह जेको आहे सो अक़ीदतमंदी सां न्याज़ करणु ऐं नोहा ख़्वानी असां नंढे हूंदे खां उते ॿुधंदा ईंदा हुआसीं। त माना इहा ॻाल्हि सम्झ में अचे थी त हिते जेको आहे न मज़हबनि जो फ़र्क़ु बि मिटिजी वेंदो आहे ऐं कुल इंसानियत ॾुख में उन ई तरह मुब्तला हुजे थी। नाज़रीन, प्रोग्राम में साथ बि मौजूदु आहे, सो उनजो बि ज़िक्र कंदी हलंदमि। प्रोग्राम में साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो ऐं हीअ फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी, हिकु मज़बूत भरपूर ज़ाइको पेश करे थी। असां प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था हिन स्पॉन्सरशिप सां। ऐं अॼु असां वटि नुहा ख़ान मौजूदु आहे। ॾाढो उनजो सुठो आवाज़ु आहे ऐं उनजी अक़ीदतमंदी तमामु घणी आहे। माशाल्लाह सां मुख़्तलिफ़ असांजा जेके प्रोग्राम्स थियनि था उन्हनि में त शामिलु हूंदो ई आहे, पर मुहर्रमुल हराम जा जेके आशूरा जा ही ॾींहं हुजनि था उन में असां अली फैज़ान खे ज़रूरु कॉल कंदा आहियूं ऐं पाण लबैक चई हिते मौजूदु हुजे थो। अली फैज़ान, तव्हांखे मां भलीकार चवां थी। अस्सलाम वालेकुम, कीअं आहियो? ठीकु आहियो? माशाल्लाह, ॾाढा ज़बरदस्त। ऐं यकीनन अव्हांजी नुहा ख़ानी ऐं मजलिस सभु कमकार हली रहिया हूंदा ऐं उन अक़ीदतमंदी सां सभु थी रहियो हूंदो। मां चाहींदसि त अॼु प्रोग्राम जी शुरूआति तव्हां कयो ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे 8 मुहर्रमुल हराम जो ही प्रोग्राम आहे, जी स्टार्ट कीअं कयो था? मौला काज़ी सरकार अलैहिस्सलाम सां अॼु मनसूबु आहे जो की जेका राति आहे 8 मुहर्रम जे हवाले सां ई। सो मौला काज़ी सरकार जी वॾी बादशाही आहे। मौला काज़ी सरकार करबला जे मैदान में अज़ीम क़ुर्बानी ॾिनी आहे ऐं पाण शहनशाह आहे, बावफ़ा आहिनि ऐं संदसि परचम बि जेको आहे सो अज़ीम परचम आहे जेको इस्लाम जी सरबुलंदी लाइ जेको आहे सो अज़ीम परचम आहे। उनजे हवाले सां ई वेण आहे उनजो मौला जो पेश कंदुसि। बिस्मिल्लाह। बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो, बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो, भेणुनि लाशो ॾिठो कीअं वफ़ादार जो, बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो। हर भेण रोयो पई गाज़ी पुकारे, आयूं वतन तां ही गाज़ीअ सहारे, आयूं वतन तां ही गाज़ीअ सहारे, भेणुनि खे मारे वयो मौत लजादार जो,
बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो मक़तल में ग़ाज़ीअ जूं भेणूं जो आयूं रसियूं हथनि में उम्मत ॿधायूं रसियूं हथनि में उम्मत ॿधायूं तड़पी जनाज़ो वयो उत पेरेदार जो बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो हाय नंढड़ा सकीना जा हथ बि ॿधाव्या मासूम खे तुह जताना ॾिना विया मासूम खे तुह जताना ॾिना विया मारिया तमाचा शिमर रुनी ज़ारो ज़ार जो बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो हाय करबो भला ग़ाज़ी तुंहिंजे हवाले तुंहिंजे अलम खे वञा पई संभाले तुंहिंजे अलम खे वञा पई संभाले नायाब ज़ैनब विंदे शाम बाज़ार जो बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो बीबिन लाशो ॾिठो कीअं अलमदार जो बेशक बेशक इलाही वॾी गम जी दास्तान आहे जंहिंखे जेतिरो बयानु कजे घटि आहे 8 मुहर्रम अल हराम जे वाक़िअनि खे तव्हां कीअं ॾिसो था 8 मुहर्रम जे हवाले सां ॾिसो जेका राति गुज़री वई आहे 7 मुहर्रम उन ते शहज़ादे क़ासिम अलैहिस्सलाम जिन खे पंहिंजिन भेणुनि पंहिंजिन पुफियुनि जो अरमान हो जेको करबला जे मैदान में उजड़ी वियूं ऐं उन शहज़ादे जी जेका आहे शहादत जी छा ॻाल्हि कजे क़यामत सुगरा बर्पा हुई उन टाइम मां त नथो सम्झां त अहिड़ो को बयानु करे सघिजे उन्हनि बीबियुनि सां छा गुज़री हूंदी करबला हिकिड़ो अज़ीम वाक़ियो आहे जीअं तव्हां सर ॻाल्हि कई पिए त हीअ कंहिं बि मकतब फ़िक्र जे हवाले सां हर माण्हू जेको बि जिते आहे उहो हिंदू हुजे सिख हुजे ईसाई हुजे असांजे मटियारी में 2-3 सफ़र जे हवाले सां तव्हांखे ॿुधायां त हिकिड़ो वॾो जुलूस निकिरंदो आहे उन्हनि जी आऊं सम्झां थो असां शायदि मुस्लमाननि खां वधीक अक़ीदो उन्हनि जो हुजे हिननि शइ में अलम पाक झूला सेजूं मतिलबु वॾे अक़ीदत एतिराम सां सजाईंदा आहिनि अॼु जी जेका राति आहे अॼु मौला गाज़ी सरकार जे हवाले सां आहे ऐं मौला गाज़ी सरकार जंहिंखे वॾो माण हो पंहिंजनि नंढड़ी शहज़ादी सकीना ते मौला गाज़ी जो हिकिड़ो लक़ब आहे सकाए सकीना त मौला गाज़ी जो ॾिसंदा त हर हंधि परचम अॼु बि इन जी गवाही आहे त मौला जी जेका अज़ीम क़ुर्बानी आहे जेका कॾहिं बि न लिखी आहे न कंहिं बि हवाले सां ॾिठो वञे अज़ीम क़ुर्बानी मौला जी जेतिरी बयान कजे घटि करबला को करबला के शहनशाह पर नाज है उस नवासे पर मोहम्मद को नाज है
यूं तो लाखों सजदे किए मखलूक ने मगर, यूं तो लाखों सजदे किए मखलूक ने मगर, हुसैन ने वो सजदा किया जिस पर खुदा को नाज है। नाज़रीन, प्रोग्राम में अॻियां वधूं था। मोहम्मद गुल ब्रोही ॾाढो ग़म सां हिन नोहा खे पढ़ियो आहे ऐं पाण सभु उनखे ॿुधूं था ऐं उन में जेका दास्तान बयानु थियल आहे यकीनन पाण सभु ग़म में मुब्तला थी वञूं था। सो उहो प्ले करणु वञूं पिया, उन खां पोइ पंहिंजे प्रोग्राम खे कंटिन्यू कंदासीं। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं ॿीहर भलीकार चवां थी तव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबह मेहराण में। ऐं सुबह मेहराण प्रोग्राम अव्हां ताईं जॾहिं पहुचाईंदा आहियूं त कोशिशि हूंदी आहे मौक़े जी मुनासिबत सां असांजी गुफ़्तगू हुजे। ऐं 8 मुहर्रम उल हराम यकीनन तमामु घणो अक़ीदतमंदी जो इहो ॾींहुं हुजे थो, बल्कि आशूरा तमामु जेके ॾींहं हुजनि था उहे उन ई ग़म में हुजनि था ऐं उहो ई ज़िक्र हुजे थो, उहे ई करबला जा किस्सा हुजनि था ऐं उहो ई लेसन हर घर ताईं पहुचे थो, हर इंसान ताईं पहुचे थो, हर नौजवान ताईं पहुचे थो, उन ई तरह हर ॿार ताईं बि पहुचे थो। नंढपण खां इहे सभु शयूं ॾिसंदा आया आहियूं, ॿुधंदा आया आहियूं, पर सम्झ में न ईंदो त करबला छा आहे। पर आराम आराम सां सम्झ में अचणु लॻो त करबला वाक़ई में हिकु दर्सगाह आहे। करबला में असांखे दुनिया तोड़े आख़िरत जो हर दर्स मिली रहियो हूंदो आहे। करबला में क़ुर्बानियूं आहिनि, करबला में घर खे छॾणु, वतन खे छॾणु ऐं परदेस जूं तकलीफ़ूं आहिनि। करबला में ख़बर पवे थी त कूफे जा माण्हू छा हुया ऐं जॾहिं अॼु जी सोसाइटी खे पाण कंपेयर कयूं था त असांखे ख़बर पवे थी त उहो कूफो असांखे अॼु बि पंहिंजी सोसाइटी में नज़र अची रहियो हूंदो आहे। असांखे उहे माण्हू अॼु बि नज़र अची रहिया हूंदा आहिनि। मूं हिकु जॻह ते पढ़ियो त ज़ुल्म उहो रहंदो आहे दुनिया में, आख़िर ताईं ज़ुल्म रहंदो। उन ई तरह सच बि दुनिया में आख़िर ताईं रहंदो, कूड़ बि दुनिया में आख़िर ताईं रहंदो। बसि चहिरा बदिलजंदा आहिनि, किरदार बदिलजंदा आहिनि ऐं हिकु किरदार ॿिए किरदार ताईं कीअं मुंतक़िल थिए थो, सच अॻियां ताईं कीअं मुंतक़िल थिए थो, बसि इहे कहाणियूं हूंदियूं आहिनि। वक़्त सां उहे कहाणियूं असांखे चेंज नज़र अचनि थियूं, पर दर्द हिकिड़ो हूंदो आहे। ॻोढ़ा सभिनीनि जा हिकिड़ा थियनि था। रत जो जेको रंग हूंदो आहे उहो हर इंसान जो हिकिड़ो हुजे थो ऐं अलाह तबारक व तआला हर इंसान खे ख़ूबसूरत बणायो आहे। पर चयो वञे थो त अलाह पाक ज़हन बि सभिनीनि खे ॾिए थो, पर उहो इंसान ते पाण ते हुजे थो त उहो हक़ ते हले थो या बातिन जी तरफ़ अॻियां वधे थो। उहो इंसान ते पाण ते आहे त उहो हक़ ऐं बातिन जो जेको फ़र्क़ु आहे उनखे ज़ाहिर ज़हूर कीअं ॾिसे थो, उहो हक़ जे लाइ कीअं आवाज़ उथारे थो, उहो मज़लूमनि जे लाइ कीअं अॻियां अची वञे थो, कीअं बीहे थो, पंहिंजे माण्हुनि जे लाइ कीअं ॻाल्हाए थो। त इहे सभु लेसन्स जेकॾहिं ॾिठो वञे त इहे त असांखे करबला मां नज़र अचनि था। उतां खां असांखे इहे साफ़ सुथरा हिकिड़ा लेसन्स मिली रहिया हूंदा आहिनि। यही करिश्मा है सच का वासिफ़, यही करिश्मा है सच का वासिफ़, यही करामत है करबला की, शहीद करके यजीद फ़ानी, शहीद करके यजीद फ़ानी, शहीद होके हुसैन बाक़ी। त पोइ इन खां वॾो आख़िर असांखे अञा छा लेसन मिले त माना शहीद करण वारो उहो फ़ानी थी वञे थो ऐं शहीद थियण वारो, पंहिंजो सर कलम कराइण वारो उहो बाक़ी रहिजी वञे थो। ऐं केतिरा ई साल सदियूं गुज़रण खां पोइ बि हुसैन ज़िंदा आहे, उहो परचम ज़िंदा आहे ऐं उहो हक़ जो नारो बुलंद आहे ऐं इस्लाम जी बका आहे। ऐं जेकॾहिं इस्लाम जी बका आहे त उहा करबला खां पोइ आहे। नाज़रीन, असां ब्रेक जी तरफ़ अॻियां वधूं था ऐं पोइ पंहिंजे प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था। ॾिसंदा रहिजो सुबुह मेहराण। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भलीकार चवां थी अव्हांजे पंहिंजे प्रोग्राम सुबुह मेहरान में।
ऐं सुबुह मेहरान में अली फैज़ान असां सां गॾु मौजूदु आहे। अली फैज़ान खां असां नोहा ॿुधंदासीं, पर मां तव्हां सां थोरो ज़िक्र कंदी हलंदमि त प्रोग्राम में साथ मौजूदु आहे मीज़ान प्रीमियम बैठक चूरो चांहि जो हिकु प्रीमियम डस्ट जो मख़सूस मेलाप जेको फ़ौरी तौर ते घाटो रंग, सुठी खुशबू ऐं आला मयार जो ज़ाइक़ो फ़राहम करे थो। सो हिन स्पॉन्सरशिप सां अॻियां वधूं था 8 मुहर्रम अल हराम ऐं अॼु जो प्रोग्राम अवां ताईं पहुचायूं पिया। मेहरान टेलीविज़न जी स्क्रीन सुबुह मेहरान प्रोग्राम अली फैज़ान असां सां मौजूदु आहे। जी अली फैज़ान, प्रोग्राम खे अॻियां कीअं वधायो था, छा ॿुधाईंदो? पहिरीं हिकिड़ो शेर आहे उहो अवां जे साम्हूं पेश जी कंदुसि। जी बसि। अफ़ज़ल है कुल जहां से घराना हुसैन का, अफ़ज़ल है कुल जहां से घराना हुसैन का, बेशक बेशक। नबियों का ताजदार है नाना हुसैन का, एक पल की थी हुकूमत यजीद की, एक पल की थी हुकूमत एक पल यजीद की हुकूमत थी यजीद की, बेशक। सदियां हुसैन की है ज़माना ज़माना हुसैन का। बेशक मौला बेशक। गाज़ी जो जेको आहे सो आहे ही कलाम आहे उर्दू में, जी दिल चवे तो वो पढ़ा। जी। सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, जगह जगह है अलम गवाही, दिलों पे तेरी है बादशाही, जगह जगह है अलम गवाही, दिलों पे तेरी है बादशाही, लबों पे तेरा ही नाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, तेरे अलम का है हम पे साया, अलम पे साया है पंजतन का, तेरे अलम का है हम पे साया, अलम पे साया है पंजतन का, बुलंद तेरा मकाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, अलम का जब से हुआ है साया, जमीनों करबो बला पे मौला, तेरा ही चलता निज़ाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी, सलाम गाजी सलाम गाजी, वफा का तू है इमाम गाजी। बेशक बेशक, इलाही ख़ूबसूरत अंदाज़ में तव्हां पढ़ियो आहे। अच्छा, मूंखे थोरो तव्हां पंहिंजी जेको आहे मुहर्रम जी रूटीन चाहियां पई त प्रोग्राम में शामिलु कयो, ॿुधायो त कीअं हुजे थी। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे मुहर्रम जीअं शुरू थिए थो त पोइ मजलिसूं ऐं अमी बि वेंदा हूंदा, नोहा ख़्वानी थींदी हूंदी। जीअं ई 28 ज़ुल्हज गुज़रंदी आहे असांजो
रिहर्सलूं त असांजूं कंटिन्यूस मुहर्रम खां पहिरीं बि हलंदियूं आहिनि, रमज़ान खां वठी, लेकिन जेका जजी जेका रिहर्सल आहे असांजी अंजुमन आहे गमे अंजुमन दस्त आहे कमरे बनी हाशिम, उन सां जोड़ आहे असांजो, उन सां गॾु आउं रिहर्सल कंदो आहियां। उन खां पोइ कंटिन्यू जेको आहे सो पहिरीं मुहर्रम खां वठी कंटिन्यूस जेको आहे सो 20 ते 8 रबियल अवल ताईं असांजो मुसलसिल माशाल्लाह सां हाज़िरियूं हूंदियूं आहिनि मुख़्तलिफ़ अलमनि ते, मुख़्तलिफ़ जेको आहे सो पिड़नि ते, बारगाहुनि ते, अज़ाख़ाननि ते। असां ॾे अज़ाख़ानो आहे बाबुल हवाइज शहज़ाद अली अकबर, त उते बि असांजूं हाज़िरियूं थींदियूं आहिनि। राति गुज़िश्ता राति मुंहिंजो नंढड़ो भाउ आहे ज़वर आफ़ाक़ रज़ा, उहो शहज़ादे क़ासिम जी मेहंदी सजाईंदो आहे हर साल, ऐं उन में शहज़ादे अली अकबर जो सहरो बि बरामद थींदो आहे, उन में बि हाज़िरी हूंदी आहे मुख़्तलिफ़ अलमनि ते, मुख़्तलिफ़ पिड़नि ते माशाल्लाह सां। हीअ ज़िकिर आहे मोहम्मद वाले मोहम्मद जो असांजे करम आहे, एॾो करम आहे जो असां गुनाहगार बंदा लाइक़ ई न आहियूं, मालिक पोइ बि हाज़िरियूं वठनि था। ऐं हिते करबला में जिते बि विया आहियूं अल्हम्दुलिल्लाह सुठे नमूने सां मालिकनि खे पंहिंजो पुरसो पेश कंदा आहियूं। हीअ इबादत सम्झी असां जेको आहे सो हिन ज़िकिर खे वठूं था, छो जो रसूल ख़ुदा जो ई फ़रमान आहे त मालिकनि जो ई जेको ज़िकिर आहे उहो इबादत में शामिलु थिए थो। त जीअं रसूल ख़ुदा फ़रमायो हुसैन मिनी वाना मिनल हुसैन, हुसैन मूं मां आहे मां हुसैन मां आहियां। त एॾो नाज़ खणण वारो नानू पंहिंजे नवासनि जो, त आउं सम्झां थो त हीअ जेको ज़िकिर आहे अफ़ज़ल आहे, अफ़ज़ल इबादत आहे। बेशक बेशक ईअं ई आहे। अच्छा ईअं महसूसु थींदो आहे त को बि कमु फॉर एग्ज़ाम्पल को बि इंसानु करे थो त उनखे मुंतखिब कयो वेंदो आहे उन कम जे लाइ, हुनजी चूंड हूंदी आहे। मौला हुसैन जी नौकिरी जेकॾहिं कोई करे थो त उहा चूंड आहे, माना ख़ुदा जे तरफ़ खां इबादत आहे। जीअं असां करबला वेंदा आहियूं न त पोइ मालिकनि जा फ़रामीन आहिनि त जेका फ़हिरिस्त ठहंदी आहे करबला अरबनि ते वञण वारनि जी, उनजी फ़हिरिस्त ई मौला काज़ी सरकार पाण लिखंदा आहिनि। त हीअ जेको ज़िकिर आहे उन में मासूमीन अलैहिस्सलाम पाण अचनि था, साइण फ़ातिमा ज़हरा सलाम अलैहा चवंदा आहिनि, पाण उते मौजूदु हुजे थी पंहिंजनि बचड़नि खे पुरसो ॾियण लाइ। उते पाण जिते जिते मजलिस अज़ा थिए थी, जिते जिते मालिकनि जो ज़िकिर थिए थो, उते मालिक पाण अचनि। इन खां वधीक कहिड़ी सआदत असांखे घुरिजे जो हेॾियूं वॾियूं अज़ीम हस्तियूं जिन जो ज़िकिर करियूं उहे पाण मौजूदु हुजनि। हा बेशक बेशक इहा वॾी इबादत आहे, यकीनन यकीनन इहा ख़ुशकिस्मती बि आहे। अच्छा अव्हां करबला अव्हांखे वञणु नसीबु थियो आहे ऐं ॾाढो ख़ूबसूरत इहो सफ़र हुजे थो, ॾाढो हसीन सफ़र हुजे थो ज़िंदगी जो। चाहींदसि त उनखे अॼु जे प्रोग्राम में यादि कयो, स्टार्टिंग खां माना कीअं सोचियो वञण जो ऐं कीअं वियो, कीअं ॾिठो तमामु उन्हनि पाक मुक़दस जॻहियुनि खे। भेण आऊं ईअं चवंदसि मुंहिंजे लाइ त हीउ वॾो मौजज़ो थियो, यकीन कयो जो मूं वटि माना आऊं सम्झां थो त मूं वटि पैसा बि न हुया। सही सही ॾिसो न मूं ॻाल्हि कई त मौला गाज़ी जंहिंजो बुलावा कंदो आहे न त पोइ देरि ई न लॻंदी आहे। त मूं वटि कुझु ई न हो, को पंहिंजे लाइ बि को अख़राजात एतिरा न हुया। बसि मालिकनि जी ईअं थी जो पासपोर्ट ॾिनो ऐं बसि हुन खां पोइ चवंदा आहिनि पहिरीं सीढ़ी पासपोर्ट आहे। पासपोर्ट जमा कराइण खां पोइ बसि मालिकनि एतिरी करम नवाज़ी कई, एतिरी करम नवाज़ी कई जो आउं 3 महीननि में अल्हम्दुलिल्लाह 2 दफ़ा ज़ियारत करे आयसि करबला मौला जी। 25 ॾींहं हिकिड़ा ॾींहं हुअसि ऐं 15 ॾींहं हिकिड़ा अलॻि सां हुयसि। त हसीन सफ़र हो, जन्नत ई जन्नत आहे। यकीन कयो जेका शइ दिलि में तमन्ना हुई, जेका सोचीसीं पे, जेका ज़हन में हुई न, यकीन कयो उहा असांखे उते मौजूदु हुई। ऐं दुनिया जो हर हिकु माण्हू, हर हिकु उहा सेलिब्रिटी उते असां ॾिठी। आलिम हुजे, ज़ाकिर हुजे, नोए ख़ान हुजे, क्रिकेटर हुजे, फ़नकार हुजे, होस्ट हुजे, टिकटॉकर हुजे, मतिलबु कहिड़ी शइ बयानु कयां जेका असां न ॾिठी हुजे। मतिलबु मौजज़ा ई मौजज़ा हुआ, जेका दिलि में तमन्ना जन्नत आहे, यकीनन करबला जन्नत आहे। त हसीन सफ़र हो। ऐं त चाहींदुसि मौला वरी हर बार जॾहिं माण्हू फस्ट टाइम वेंदड़ हूंदो आहे त पोइ दिलि में तमन्ना थींदी आहे मौला बसि हिकिड़ो ई दफ़ो घुराए। जॾहिं माण्हू वञे थो न त पोइ इलाही तमन्ना थिए थी, इलाही तड़प थिए थी। यकीन कंदो जीअं माण्हू मच्छी वांगुरु लुछे थो न, त पोइ हाणे बि दिलि में इहा ई तमन्ना थिए थी। अल्लाह पाक खां दुआ आहे त मौला हींअर वरी उहे रस्ता आसान फरमाए, हालात कुझु बहितर थिए त वरी मौला सभिनी खे उहे ज़ियारतूं नसीब फरमाए। जी जी आमीन आमीन। अच्छा हुन खां अलावा माना कहिड़ियूं कहिड़ियूं मुक़दस जॻहियूं हुयूं जिन जी तव्हांखे ज़ियारत नसीब थी ऐं उहा पहिरीं मतिलबु वञण सां पहिरीं जेका नज़र हुजे थी ऐं उहा पहिरीं जेका फीलिंग हुजे थी उहा छा हुई? असल में ॾिसो जॾहिं करबला जो सफ़र हुयो
ऐं सम्झां थो त असांजे मटियारी खां वठी नूरियाबाद ताईं शायदि 90 किलोमीटरनि जो मुफ़ासिलो आहे सही। पैदल सफ़र करण जो। त उहो बि ॾिसो न त मतिलबु असांखे पेरनि में छाला पइजी विया, पर जॾहिं न पहिरीं नज़र मौला गाज़ी सरकार जे मौला हुसैन जे रोज़े ते पवे थी त उहे सभु थक लयो था वञनि, सभु परेशानियूं दूर थियूं थी वञनि। उहे पेरनि में जेके छाला ही हू, यकीन कयो असांखे उहे शयूं महसूस ई कोन थियूं। तकलीफ़ नथी ॾियनि। मतिलबु 55 सेंटीग्रेड खां शायदि गर्मी ज़्यादा हुई, पर कंहिं शइ जो फ़िकिर कोन हो, न टेंशन हो, बसि इहा ई सदा हुई लबनि ते या हुसैन लबैक या हुसैन, बसि सदाऊं कंदा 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 मौला खे वञी पहिरीं सजदो ॾिनोसीं। करबला जी ज़मीन ई एतिरी ततल आहे, एतिरी गरम आहे जो यकीन कंदो हिते त पाण गर्मीअ में मतिलबु मरूं था जहिड़ा करे, एतिरी गर्मी हूंदी आहे, पर उते का शइ नथी फील थिए। यकीनन मौजज़ाने तौरु मतिलबु ऐं त सम्झां थो त अज़ीम धरती आहे। मौला गाज़ी सरकार ऐं मौला हुसैन पाण जेको आहे सो पंहिंजनि पैसनि सां ख़रीद करे उलमा इकराम फरमाइनि था त असां जेको आहे सो वरिती हुई। त एतिरी ईमानदारी सां मौला पंहिंजी ज़मीन ख़रीद करे, ऐं उन में अॼु साइण ज़ैनब जो वादो हुयो पंहिंजे भाउ सां त मौला तव्हांखे कुसंदे नथी ॾिसां, तले ज़ैनब आहे, उते हिकिड़ो मक़ाम आहे तले ज़ैनब आहे मौला हुसैन जो। ऐं सम्झां थो त शायदि कुझु फिटनि जो मुफ़ासिलो आहे जिते पंहिंजी भेण पंहिंजे भाउ खे नथी ॾिसी सघे। एतिरी करबला जी क़यामत वारो ॾींहुं हो जंहिंमें यकीनन मौला हुसैन कीअं पंहिंजनि बचनि जा, पंहिंजे साहबनि जा, पंहिंजनि हुरमला जेको हो जंहिं शहज़ादी अली असगर खे टिनि मुंहंनि वारो तीर हयूं, त करबला जो बयानु कीअं कजे, दिलि ई मुतमिन नथी थिए जो माण्हू बयानु करे। बाक़ी ॾाढो ॾुखियो मंज़र हूंदो छा। अच्छा जेकॾहिं मौला हुसैन चाहे हा त छा न मिले, छा न मिले, सभु शइ मिले हा, सभु कुझु मिले हा। दुनिया ई उन्हनि जे लाइ ख़लक़ी, जन्नत जा सरदार ई पाण जिन ते ज़मीनी ईअं पढ़ियो आहे असां त ज़मीनी ऐं आसमानी सभु ताक़तूं लाइक असांखे चयो वेंदो आहे स्टैंड बाय, त उहा हर ताक़त स्टैंड बाय उन पोज़ीशन ते हुई। मौला हुसैन बसि इहा तमन्ना करे, ज़ुबान सां बि न चवे, सिर्फ़ु दिलि में इहा तमन्ना करे त मूंखे मदद जी ज़रूरत आहे, ऐं इहे सभु ताक़तूं उन्हनि खे नस्तो नाबूद करे छॾीनि। पर मौला हुसैन का बि मदद न घुरी, ऐं उन चयो त इहा मुंहिंजो इम्तिहान आहे ऐं मूंखे हुन में सुरुखुरु थियणो आहे। बेशक वॾो सब्र जो हिकिड़ो मिले थो। करबला जे मैदान में मौला हुसैन जो सिर नेज़े ते लॻो पियो, पोइ बि निमाज़ अहिड़ी मौला जी कंडीशन जे बावजूदि मौला का निमाज़ कज़ा न कई। हा बेशक। त तव्हां सम्झो था त मतिलबु केॾी अज़ीम क़ुर्बानी आहे, दुनिया शायदि इनखे सम्झे हा। ऐं करबला जो वाक़ियो कीअं बयानु कजे, लफ़्ज़ ई न आहिनि। पर उन घराणे जो माना जेको किस्सो खणिजे ऐं जेको उहो पाक नालो वठिजे, मज़लूम, असांखे मज़लूमनि जो आवाज़ु नज़र अचे थो, मज़लूमनि जो किरदारु नज़र अचे थो, ऐं उहा पाछो मज़लूमनि जो नज़र अचे थो। अच्छा अॼु जी सोसाइटी सां तमामु शयुनि खे जॾहिं कंपेयर कयो था, इंसानु आहे, असां जॾहिं बि तारीख़ जे वर्क उथलाईंदा आहियूं ऐं का बि ॻाल्हि असांजे साम्हूं ईंदी आहे त अॼु जी सोसाइटी सां अज़ख़ुदि इंसानु कंपेयर कंदो आहे। सो उन वक़्त जूं सख़्तियूं ऐं उन वक़्त बि कूफ़े जा माण्हू हुया, अॼु जा बि सोसाइटी में असांखे उहे माण्हू नज़र अचनि था, सच ते बीठल बि असांखे किरदार नज़र अचनि था। कीअं ॾिसो था? ॾिसो आउं त सम्झां थो त हिन वक़्तु बि अहिड़ियूं सिचुएशन्स आहिनि जेके ॾिसो अॼु बि उन्हनि ते असां जॾहिं मातम कंदा आहियूं, कुझु उन्हनि ते एतिराज़ात थींदा आहिनि। त मतिलबु चवण जो त उन दौर में बि उहे शयूं हुयूं। शायदि मोहम्मद वाले मोहम्मद जे बचड़नि खे जेको आहे सो कुझु ॾिसनि हा, जिन जूं हेॾियूं वॾियूं क़ुर्बानियूं, जिन जे लाइ दुनिया ख़ल्क़ कई वई, जिन जे लाइ सभु शइ ख़ल्क़ कई वई, त वरी उन दौर जे हिसाब सां अॼु जे दौर खे भेटिजे थो त वॾो फ़र्क़ु आहे, ज़ाहिर आहे उन जूं। पर अॼु बि जेको आहे सो यज़ीद जो नालो मिटिजी वियो आहे, मौला हुसैन अलैहिस्सलाम जो नालो सुरखुरू आहे। तव्हां क़यामत सुरखुरू हूंदो, असां न हूंदासीं, तव्हां न हूंदासीं, हीउ ज़िक्र हूंदो, हीउ असां नोए ख़ान भले केतिरा बि छा बि थी वञूं, दुनिया लेवल ताईं पहुची वञूं, गुज़ारे वञूं, असांजा अब्बा ॾाॾा जेके बि आहिनि उहे पढ़ी विया, वरी असांजो ईंदड़ नसिल पढ़ंदो, त हीउ ज़िक्र न रुकजण जो आहे, न रुकजंदो, पाण ॿीणो आउं सम्झंदो वधंदो। जेके जेके शयूं आहिनि जेके अॻे खां अॻे मतिलबु वधनि थियूं। सही पिया चओ, बेशक बेशक। अच्छा वधीक छा ॿुधायो था? बिस्मिल्लाह कयो। छो त अॼु जो प्रोग्राम ई अहिड़ो आहे, अॼु जो ज़िक्र ई अहिड़ो आहे, ऐं असां चाहियूं पिया त तव्हां खां नोहा बि ॿुधंदा हलूं।
बिल्कुलु गॾोगॾु ज़िक्र बि करबला थींदो जे उन्हनि मैदान जो। में हिकिड़ी बीबी साण सुगरा खे छॾियो वियो जेका पाण बीमार हुई। बाक़ी मौला गाज़ी सरकार जॾहिं मौला हुसैन खे फ़हरिस्त ॾिनी, लिस्ट ॾिनी त उन में साइण जो नालो कोन हो। त साइण जा जेके अरमान आहिनि उहे मुंहिंजे साम्हूं पेश कयां थो। जी सुगरा ॾुखीअ जा बाणा, सुगरा छॾियो पिया वञ, सुगरा ॾुखीअ जा बाणा, सुगरा छॾियो पिया वञ, सुगरा जो गॾु पाण सां अकबर छॾियो पिया वञ, सुगरा छॾियो पिया वञनि, सुगरा ॾुखीअ जा बाणा, सुगरा छॾियो पिया वञ, सुगरा सां रोयो बाणा मिलन पिया, बीमार जे सिर ते हथड़ो रखनि पिया, बीमार जे सिर ते हथड़ो रखनि पिया, ॼण को जनाज़ो हुजे मोहड़ो ॾिसियो पिया वञ, सुगरा छॾियो पिया वञनि, सुगरा ॾुखीअ जा बाणा, सुगरा छॾियो पिया वञ। हर भेण जी ख़्वाहिश हूंदी आहे भाउ जी शादी ॾिसां, भाउ जा गाना ॿुधां। उन लाइ शाइर लिखे थो, अकबर जी शादी अखियुनि सां ॾिसां, अरमान हो भाउ खे गाना ॿुधां, अरमान हो भाउ खे गाना ॿुधां, अकबर बाणा मुखां धार करियो पिया वञ, सुगरा छॾियो पिया वञनि, सुगरा ॾुखीअ जा बाणा, सुगरा छॾियो पिया वञ, सुगरा ॾुखीअ जा बाणा, सुगरा छॾियो पिया वञ, भाउ घोट थिए भेण ख़ुशि थींदी आहे, क़िस्मत भला कंहिंजी मूं वांगे आहे, क़िस्मत भला कंहिंजी मूं वांगे आहे, ख़ुशियूं सभई भेण जूं ग़म में गॾियो पिया वञनि, सुगरा छॾियो पिया वञनि, सुगरा ॾुखीअ जा बाणा, सुगरा छॾियो पिया वञ। बेशक बेशक करबला जो जेको बि वाक़ियो खणिजे उहो ग़म सां भरपूर आहे, ऐं जेको किरदारु ॾिसिजे हू बा किरदारु असांखे नज़र अचे थो जेको हक़ ते आहे। अच्छा, मौला हुसैन जे उन लश्कर खे कीअं ॾिसो था जॾहिं मौला हुसैन चवनि था त हिन चिरागनि खे बि विसायो ऐं जंहिंखे वञिणो आहे उहो वञी सघे थो। ॾिसो इहो वाक़ियो जेको तव्हां बयानु कयो आहे, मौला हुसैन अलैहिस्सलाम कंहिंखे बाउंड कोन कयो त तव्हां वियो, का सख़्ती कोन्हे, का दीन में का सख़्ती आहे ई न। यकीनन शमाए गुल जे हवाले सां जेका ही जेका सुभाणी राति आहे 9 मुहर्रम शब आशूर जी जेका राति आहे, उन राति मौला पंहिंजनि असहाबनि खे ऐं जेके बि मौला जा जेके साथी हुआ जानिसार हुआ, मौला सभिनी खे घुरायो। मौला चयो की तव्हां जंहिंखे अगरि वञिणो आहे उहो भले वञे, सफ़र ॾुखियो आहे, दिलि सां इजाज़त आहे, सख़्तियूं आहिनि, अॻियां वॾियूं आज़माइशूं आहिनि, ऐं अॼु तव्हांखे जेको आहे सो दिलि सां चवां थो अगरि जंहिंखे वञिणो हुजे उहो वञे। उन खां पोइ बि मौला खे कंहिं बि इनकार कोन कयो, मौला सभिनी हामी भरी त मौला सां तव्हांखे कीअं छॾे वञूं था, अहिड़ो वॾो वाक़ियो आहे ऐं हेॾो वॾी आज़माइशूं आहिनि, असां तव्हां सां हर महिल हर जेको आहे सो हर मोड़ ते असां तव्हां सां गॾु हूंदासीं। मौला पंहिंजूं अखियूं बंदि कयूं आहिनि, मौला जेके ॾीआ हुआ उहे उजाया आहिनि, सभु उजाया अथसि। उन खां पोइ बि मौला चयो, 3 दफ़ा मौला सदा ॾिनी आहे त जंहिंखे वञिणो आहे त हू वञे दिलि सां, ऐं चवां थो उन खां पोइ बि जानिसार न विया।
वरी 10 मुहर्रम अचे थी उन खां पोइ बि ॾिसो उहे सभु 72 जेको आहे सो शोधा लश्कर आहे, आहिनि हा। यज़ीदी फ़ौज 9 लखनि जी फ़ौज आहे बेशक, हा, ईअं ई आहे, मौला ईअं ई गाज़ी आहे। कीअं उन्हनि खे जेको आहे सो मिसमार कयो आहे सभिनी खे क़त्ल कयो आहे त अज़ीम क़ुर्बानियूं आहिनि शहज़ादे अली अकबर जी ॾिसो जी हाँ, क़ुर्बानी जी हाँ। शहज़ादे अली असगर जी ॾिसो क़ुर्बानी जॾहिं न शहज़ादे अली असगर जी शहादत थिए पई त शहज़ादे खे जॾहिं 3 मुंहंनि वारो तीर लॻो आहे जी। त मौला हुसैन अलैहिस्सलाम ते फरमायो आहे त जॾहिं मौला जो खून जेको आहे सो हथनि ते आयो आहे त मौला ज़मीन खे हणे थो त ज़मीन इनकार करे थी ज़मीन चवे थी त मूंखे न हणो जीअं हा। कॾहिं बि हिते अनाज कोन थींदो वरी मौला उहो साॻियो जेको पंहिंजा हथ आहिनि उहे आसमान जी तरफ़ करे थो करनि था। त आसमान जेको आहे सो रोई करे थो त मौला ईअं न करियो जेको आहे सो कॾहिं बि हिते रहमत न वसंदी वरी उहो साॻियो खून मौला पंहिंजे जेको आहे सो सुहारी मुबारक ते हणनि था त शहज़ादे जो खून जे हवाले सां तव्हां ॾिसो त जॾहिं तव्हां सम्झो रहमत ई न वसंदी कॾहिं अनाज न थींदो जी। त हिननि जूं अज़ीम क़ुर्बानियूं आहिनि शहज़ादे अली अकबर जी ॾुखे में ॾुखी जेको आहे सो शहादत आहे मौला कॾहिं ज़ीन तां किरे थो वरी ज़मीन ते अचे थो अल्लाहु त अकबर। कीअं मौला हुसैन अलैहिस्सलाम पंहिंजनि मासूमनि जा वरी उन्हनि खैमनि जे तरफ़ बीबियुनि जूं चादरूं जेके आहिनि सो लुटियूं आहिनि शाम जा उहे बाज़ार अल्लाहु अकबर। कीअं बीबी ज़ैनब जेको आहे सो वई हूंदी पाण त हिकिड़ो तसवुर था करियूं पर जेकॾहिं उते छा बयानु हूंदो छा मौला हा, हुसैन सां बिल्कुलु, कंडीशन हूंदी बिल्कुलु। त तव्हां सही था चओ ॾाढो असांखां ॾुखियो त मंज़र आहे। हिकु ॾींहं जी उञ बि बर्दाश्त नथी थिए बिल्कुलु, ऐं जॾहिं रोज़े जी हालति में बि हूंदा आहियूं त माना इंसान जो जेतिरो बि ईमान हुजे पर उहो रोज़े खुलण जो जॾहिं वक़्तु थींदो आहे त असांखे उहा प्यास उहा केॾी तकलीफ़ इंसान खे महसूसु थिए थी सो यकीनन इहे अज़ीम हिकिड़ियूं क़ुर्बानियूं आहिनि नाज़रीन असां प्रोग्राम खे अॻियां वधायूं था वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो सो पहिरियां मां ब्रेक जी तरफ़ अॻियां वधंदसि ऐं प्रोग्राम में साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी ऐं हिकु मज़बूत भरपूर ज़ाइको पेश करे थी ॾिसंदा रहिजो तव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भली कार चवां थी अवां जे पंहिंजे प्रोग्राम सुबुह महिराण में ऐं सुबुह महिराण में स्पॉन्सरशिप मौजूदु आहे बैठक प्रीमियम चूरो चांहि जो साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि आहे ॾाढी ज़बरदस्त चांहि आहे ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी हिकु सुठो ऐं भरपूर ज़ाइको पेश करे थी सो हिन स्पॉन्सरशिप सां अॻियां वधूं था ऐं नाई ऐं ॾहीं ईंदड़ जेके ॿ असां वटि ॾींहं आहिनि उन ते बि असां तव्हां ताईं ख़ूबसूरत अंदाज़ में चाहींदासीं त असां ट्रांसमिशन पहुचायूं ऐं पूरी टीम जो साथ आहे इनशाला सुठे अंदाज़ में तव्हां ताईं असांजी हुई ट्रांसमिशन्स पहुचंदियूं ऐं हर ॾींहुं असांजी कोशिशि हूंदी आहे असीं कोशिशि कंदा आहियूं त जेको ॾींहुं हुजे त उनजी मुनासिबत सां अव्हां ताईं असां पंहिंजा प्रोग्राम्स पहुचायूं फेसबुक ते बि पेज मौजूदु आहे महिराण टीवी एंटरटेनमेंट जे नाले सां त तव्हां उते बि प्रोग्राम्स ॾिसो था डिफरेंट सेगमेंट्स तव्हां ताईं पहुचनि था ऐं यूट्यूब ते चैनल मौजूदु आहे महिरान टीवी एंटरटेनमेंट जे नाले सां सो अव्हांखे तमामु प्रोग्राम्स उते मिली वेंदा अली फैज़ान असां सां गॾु मौजूदु आहे ऐं करबला जो ज़िक्र हले पियो हिकु शेर आहे मुंहिंजे अॻियां एक करबला नहीं है फसाना हुसैन का एक करबला नहीं है फसाना हुसैन का हर एक जिंदा दिल है ठिकाना हुसैन का वो शाह बादशाह शहनशाह दीन का होता नहीं है ख़त्म ज़माना हुसैन का ऐं इहा बेशक सही ॻाल्हि आहे त मौला हुसैन जो जेको ज़मानो आहे उहो ता क़यामत ख़तमु थियण वारो न आहे ऐं उहो यज़ीद हुयो जेको मिटिजी वियो जेको फ़ानी थी वियो ऐं मौला हुसैन जो हर ज़मानो आहे हर दिलि में मौला हुसैन जो नालो आहे ऐं हर दिलि में उहो परचम जेको आहे उहो ज़िंदा आहे उहो दीन ज़िंदा आहे अच्छा अली फैज़ान तव्हांजी तरफ़ अॻियां वधूं था थोरो नोहा ख़ानी जे हवाले सां बि मां पुछणु चाहींदमि छो त जेकॾहिं असां बि हिते वेहूं था त ज़ाहिरी ॻाल्हि आहे को टीचर हुजे थो जंहिंखां माण्हू सिखे थो अव्हां हिते मौजूदु आहियो त अव्हां जा बि कुझु उस्ताद ज़रूरु हूंदा कंहिंखां इंस्पायर थियो कीअं सोचियो त मूंखे नोहा ख़ानी करणी आहे असल में बेसिकली बचपन खां वठी इहा दिली ख़्वाहिश हुई ऐं बचपन खां वठी मालिकनि जो ई वॾो अहसान आहे मूं गुनाहगार ते जो मालिक पंहिंजी ई हाज़िरी वठनि था मुंहिंजा जेको आहे सो
शुरू खां वठी ॿुधंदड़ हुयासीं नदीम सरवर ॿिया टिया जेके बि नुआ खाननि इंटरनेशनल माशाल्लाह, त ॿिया बि काफ़ी सारा हा जेके हा मटियारी में बि असां ॾे आहिनि जेके सीनियर असांजा आहिनि। आशिक़ हुसैन मौलाई आहे असांजो उस्ताद, दाद सिंधी आहे, सही मुंहिंजो जेको आहे सो कंपोज़र आहे उस्ताद इमरान अलवी, शाइर आहे आफ़ताब सनागर। त माशाल्लाह मटियारी हिकिड़ो तारीख़ी शहर आहे जिते माशाल्लाह सकाफ़ती जेको आहे सो सहाफ़ती सियासी मज़हबी तौर ते बि माशाल्लाह मटियारी जो हिकिड़ो पंहिंजो पंहिंजो मटिपाण नालो आहे, पंहिंजो मक़ाम आहे, नो डाउट। त उन जे हवाले सां हिते माशाल्लाह सुठा सुठा शाइर, सुठा सुठा उस्ताद आहिनि जिन सां माण्हू जेको आहे सो सिखिया वरिती। हाणे माशाल्लाह काफ़ी सालनि खां वठी 8-10-12 सालनि खां वठी माशाल्लाह ई मालिकनि जी हाज़िरी कयूं था। मुहर्रम माशाल्लाह में त माशाल्लाह तक़रीबन माशाल्लाह ॾाढो माण्हू जेको आहे सो मसरूफ़ रहे थो हिन आज़ादारी जे हवाले सां। जी ऐं जेको आहे सो खोड़ सारा जेके आहिनि उहे दोस्त गॾु हूंदा आहिनि, कुझु असां खां सिखनि था, कुझु असां सिखूं था। सही अञा सिखण वारो ई सिस्टम आहे, क्लास हले पियो हा सम्झो हा त हा बाक़ी जेतिरो इंसानु सिखे। रसूल ख़ुदा जो बि त इहो फ़रमान आहे त पींगे खां क़बर ताईं इल्मु सिखो। त हीअ यकीननि हीअ बि इल्मु आहे जेको असां सिखूं था, ज़िकिर आहे जेको सिखूं था। ज़ाहिर आहे टीचर खां सवाइ त को सिस्टम ई न हलंदो, शागिर्द ई नाकामयाबु आहे। हा हा बिल्कुलु सही त था चओ। बिल्कुलु आहे इहा ई शइ। अच्छा, मटियारी जो तव्हां ज़िक्र कयो, मटियारी असांखे हर हवाले सां पंहिंजो मट पाण नज़र अचे थो। मटियारी ॾाढो ख़ूबसूरत सिंध जो शहरु आहे, तारीख़ी शहरु आहे। आज़ादारी जे हवाले सां ज़िक्र कजो, मटियारी खे नंढपण खां अली फैज़ान कीअं ॾिठो आहे? ॾिसो मटियारी बचपन खां वठी असांजे माशाल्लाह क़दीमी उहे शयूं जेके आहिनि असां वटि हिकिड़ो तक़रीबन 50+ खां आउं सम्झां थो हूंदो झूलो आहे जेको आशिक़ हुसैन मौलाई वारनि जे ग़रीब खाने तां निकिरंदो आहे। क़दीमी उन जी तारीख़ आहे। उन खां सही पोइ क़दीमी उहे पिड़ आहिनि जिते अॼु ॾींहं ताणी जेको आहे सो उहे माण्हू अॼु ॾींहं ताणी असांजे घरनि में हीउ जेको आहे सो कज़ियो आहे। तक़रीबन 13 मुहर्रम खां प्लस में जेको आहे सो असांजे घरनि में खटूं उहे हूंदियूं हूंदियूं आहिनि जिन ते असां जेको आहे सो नुंहुं खानी कंदा आहियूं। ऐं मटियारी जी तारीख़ ॾिठो वञे त आज़ादारी त अज़ल खां वठी हलंदी अचे, असांजे अबनि ॾाॾनि खां बि पहिरीं असां ॾिसंदा अचूं। जी जी ऐं हा हिते जी हा उहे क़दीमी पिड़ आहिनि, ख़ासि तौर ते जेको आहे सो क़दीमी मामबार गांव आहिनि, अज़ाखाना आहिनि, जिन ते हर न सिर्फ़ु मुहर्रम में पर मुहर्रम खां अलावा बि जेके प्रोग्राम थियनि था 13 रजब जे हवाले सां, मौला जेको आहे सो अली अलैहिस्सलाम जी शहादत आहे, विलादत आहे, मौला गाज़ी सरकार जी विलादत आहे। त मतिलबु मटियारी हिकिड़ो तारीख़ी शहरु आहे। मटियारी में उहे तारीख़ी क़दीमी जेके जुलूस आहिनि, पहिरीं मुहर्रम खां वठी जेको आहे सो गुज़िश्ता राति बि हुयो जेको क़दीमी झूलो तां बरामद थींदो आहे असांजी हुसैनिया सजादिया इमाम बारगाह तां। उन खां पोइ ॿी टी जेको आहे सो मुसलसिल कंटिन्यू जेको आहे सो हिते प्रोग्राम थींदा जी हा आहिनि। जी हा त मतिलबु आज़ादारी हिते अल्हम्दुलिल्लाह क़दीमी आहे। जेके अज़ल खां वठी साईं क़ाइम शाह असांजो जेके आहे सो सीनियर उस्ताद बि हूंदा हुया, सही उन्हनि जा खोड़ सारा नुंहां आहिनि जेके सो अॼु ॾींहं ताणी गूंजनि था। बल्कि न सिर्फ़ु सिंध में पर ॿियनि जेको आहे सो इलाइक़नि ताईं उन जी शाइरी आहे। हा आशिक़ हा मौलाई जी शाइरी सुठी आहे जिते माशाल्लाह। जिते हुसैनी मौजूदु आहिनि त बिल्कुलु ज़ाहिरी यकीनन ॻाल्हि आहे उन्हनि खे चाहण वारा उते यकीनन उते यकीनन मौजूदु नज़र अचनि था। बिल्कुलु। अच्छा, उन खां अलावा तव्हां शुरूअ खां कंहिंखे घणो ॿुधो आहे उनजो बि ज़रूरु ज़िक्र कजो। मटियारी में त इलाही ॿुधा आहिनि, बाक़ी इंटरनेशनल तौर ते बि माशाल्लाह नदीम सरवर, हसन सादिक ऐं ॿिया बि मटियारी में आहिनि असांजा जेके उस्ताद मौसन वारा आहिनि, ॿिया आहिनि जेके दोस्त अल्हम्दुलिल्लाह सुठे नमूने सां। मुंहिंजी पाण हिकिड़ी अंजुमन आहे जिन सां जुड़ियल आहियां, अंजुमन दस्ता कमरे बनी हाशिम। जेके दोस्त आहिनि मूंसां अदा सजाद मल्हा वारा ॿिया टिया जेके बि आहिनि अल्हम्दुलिल्लाह उहे सुठे नमूने सां असांखे जेको आहे सो ब्रीफ कनि था माशाल्लाह। सुठे नमूने सां असां आज़ादारी कयूं था। त इहे मतिलबु ग्रुप्स ठहियल आहिनि? बिल्कुलु ग्रुप ठहियल आहे असांजो ज़बरदस्त जेको ज़बरदस्त नंढा आहियूं। अच्छा, तव्हांखे यकीनन मज़े वारी यकीनन ॻाल्हि ॿुधायां त हा अल्हम्दुलिल्लाह सभु यंग तक़रीबन माना सभु जेको आहे सो 25 एज हूंदी तक़रीबन, के सही नंढा के सही वॾा, पर जेके नंढा ॿार बि आहिनि हा हा उहे बि असां सां अल्हम्दुलिल्लाह उन ज़िक्र में हा शामिलु थियनि ज़ाहिरी था। ॻाल्हि आहे, इहा बि हिकिड़ी तरबियत हा आहे न, उहो यकीनन ॿार यकीनन यकीनन। तमामु शयूं ॾिसे उहे थो। असांजा मोहल्ले जा ई आहिनि, गुजराती मोहल्ले जा जेके नॉन मुस्लिम आहिनि, उहे बि हिन ज़िकिर खे ॿुधी करे उहे नंढड़ा नंढड़ा मां ॿार बि अचनि तव्हांखे था। ख़बर हूंदी, मां ज़रूरु ज़िक्र करणु चाहींदमि। तव्हां पाड़े जी ॻाल्हि कई, पर असां मुल्की लेवल ते बि ॾिसूं त असांजो पाड़ेसरी जेको मुल्क आहे उतां जा तव्हां सुठा अज़ीम शाइर खणी ॾिसो। उन्हनि जेको करबला ते लिखियो आहे, जेका उन्हनि शाइरी कई आहे, उन में एॾो दर्द आहे। जॾहिं माण्हू पढ़े थो, मूंखे शाइरी सुठी लॻंदी आहे, सिलेक्टेड शाइरी, सिलेक्टेड बुक्स। त मां जॾहिं उहे शाइरी जॾहिं मां ॾिठियूं त मां हैरान थी वियमि त माना
एॾो दर्द असां माना मज़हबनि ते असांजो जहिड़ो हूंदो आहे, वेड़ जेड़ हूंदी आहे, ज़ातियुनि ते, फ़िरक़नि ते ऐं क़बीलनि ते जहिड़ा हूंदा आहिनि, पर जॾहिं करबला जो ज़िक्र थिए थो, उन घराणे जो ज़िक्र थिए थो, त उते सभु फ़र्क़ मिटिजी था वञनि। उते हर इंसानु जेको आहे एॾो डाउन टू अर्थ थी वञे थो, हर इंसान जे दिलि में एॾो दर्द हुजे थो, जो तव्हां उहे शाइरियूं जॾहिं पढ़ो त तव्हांखे बिल्कुलु महफ़ूज़ माना कॾहिं बि महसूसु न थींदो त हिन जो को मज़हब ॿियो आहे। सो माना जॾहिं दर्द खे इंसानु महसूसु करण ते अचे थो त पोइ सभु तबिका फ़िक्र हर शइ उहा जेको आहे न हिकु लेवल ते अचो वञे। अच्छा अली फैज़ान, असां अदा तव्हां खां कुझु ॿुधंदासीं हाणे। बिस्मिल्लाह कयो, छा था ॿुधायो? ही आहे जवाद जाफ़री जी शाइरी आहे जेका जी हुन जी साम्हूं पेश कंदुसि। हा बिस्मिल्लाह। ए हवा बाबे अलीअ खे मुंहिंजो ही न्या पोॾिजां, ए हवा बाबे अलीअ खे मुंहिंजो ही न्या पोॾिजां, ए हवा बाबे अलीअ खे करबला में पंहिंजी चादर, करबला में पंहिंजी चादर अॼु लुटायो पई वञा, ए हवा बाबे अलीअ खे मुंहिंजो ही न्या पोॾिजां, ए हवा बाबे अलीअ खे कुड़म मुंहिंजो साथ सारो करबला में क़त्ल थियो, कुड़म मुंहिंजो साथ सारो करबला में क़त्ल थियो, बस बची बाकी रिदा, बस बची बाकी रिदा, दीन तां थी घोरियां, ए हवा बाबे अलीअ खे मुंहिंजो ही न्या पोॾिजां, ए हवा बाबे अलीअ खे करबला जी तेज़ तपंदड़ रेत ते अजबे कफ़न, करबला जी तेज़ तपंदड़ रेत ते अजबे कफ़न, बेवसी के ॾींहुं आहे, बेवसी के ॾींहुं आहे, भाव जो लाशो छॾियां, ए हवा बाबे अलीअ खे शाम जे मजमे में आई, शाम जे मजमे में आई, बेरदा बाबा अली, शाम जे मजमे में आई, बेरदा बाबा अली, तुंहिंजे हूंदे जान निकिती, तुंहिंजे हूंदे जान निकिती, हुई कॾहिं पंहिंजे घरां, ए हवा बाबे अलीअ खे मुंहिंजो ही न्या पोॾिजां, ए हवा बाबे अलीअ खे ॾुख इहो आ कीअं बीठी हूंदी पूरा 9 कलाक, ॾुख इहो आ कीअं बीठी हूंदी पूरा 9 कलाक, जाफ़री दरबार में है, जाफ़री दरबार में ज़ैनब शराबिन जे अॻियां, ए हवा बाबे अलीअ खे। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। नाज़रीन, असां पहिरीं साही जी तरफ़ अॻियां वधूं था, प्रोग्राम खे अॻियां वधायूं था। उन खां पोइ साथ मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो हिकु प्रीमियम डस्ट जो मख़सूस मैलाब, जेको फौरी तौर ते घाटो रंग, मज़बूत ख़ुशबू ऐं आला मयार जो ज़ाइको फ़राहम करे थो। ॾिसंदा रहिजो अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम सुबुह महिराण।
नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे बि हर भली कार चवां थी 8 मुहर्रम उल हराम जो ही प्रोग्राम अव्हां ताईं पहुचे पियो। मेहरान टेलीविज़न जी स्क्रीन सुबुह मेहरान प्रोग्राम ऐं नोहा ख़ान असां वटि मौजूदु आहे। अली फैज़ान हुन सां करबला जे हवाले सां ज़िक्र बि हली रहियो आहे ऐं नोहा बि ॿुधी रहिया आहियूं। प्रोग्राम सुहिणे अंदाज़ में तव्हां ताईं पहुची रहियो आहे। नाज़रीन साथ प्रोग्राम में मौजूदु आहे मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो। चूरो चांहि आहे ॾाढी ज़बरदस्त ही चांहि आहे। ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी, हिकु सुठो ज़ाइको पेश करे थी। सो हिन स्पॉन्सरशिप सां पंहिंजे प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधूं था ऐं ॿ लाइन्स मुंहिंजे अॻियां मौजूदु आहिनि। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि आहे जॾहिं बि असां करबला जे हवाले सां सोचियूं था ऐं जॾहिं बि असां पढ़ूं था त असांखे हिकिड़ो ॾाढो गहरो हिकिड़ो मफ़हूम नज़र अचे थो ऐं इंसान जी सोच दंग रहिजी वेंदी आहे। हिकु बि थोरी बि तकलीफ़ थींदी आहे न, ही न आहे मिसाल जे तौर ते ही न निकिरी थो वञे को कमु कंदे ऐं असांखे ज़ाहिरी ॻाल्हि आहे नॉर्मल रूटीन जी तरफ़ अॻियां वधिणो आहे। ही नंढड़ो न निकिरी वञे थो केतिरी तकलीफ़ थी थिए, हर कमकार में असांखे तकलीफ़ थी थिए, सिर्फ़ु पंहिंजो ज़ाती कमु करण में असांखे तकलीफ़ थी थिए। थोरी उञ असांखे घणी लॻी वेंदी आहे। गर्मी जा ॾींहं आहिनि, असां क्लाइमेट चेंज ते नज़र विझूं ऐं क्लाइमेट एक्शन जे हवाले सां असां वटि जेतिरियूं बि न्यू रिसर्चिस अचनि थियूं ख़बर पवे थी त पूरो जो पूरो वायुमंडल तब्दील थी वियो आहे। 52 सेंटीग्रेड खां असांजा जेके शहर आहिनि उते गर्मी पद असांखे अञा वधीक फील्स लाइक 55 कॾहिं ईअं थी वेंदो आहे त केतिरी तकलीफ़ थींदी आहे। ऐं वरी जॾहिं करबला जे हवाले सां सोचिजे ऐं उहा तपियल ज़मीन जंहिं ते हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जो गुज़र थियो त पाण रुना आहिनि, ज़ारो क़तार रुना आहिनि ऐं उन्हनि जे अखियुनि जे अॻियां उहो अक्स शायदि अची वियो आहे जंहिं हवाले जीअं असां पढ़ूं था, जेतिरो असां पढ़ियो आहे त हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहद उन करबला जी ज़मीन ते रुना आहिनि। त उहो इम्तिहान केॾो वॾो इम्तिहान आहे ऐं उहे हस्तियूं जिन जे नाना जे सदके ही दुनिया ख़लकी वई ऐं तमामु लाडला जॾहिं हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी पुठी मुबारक ते वेहनि था त नबी साईं उन सजदे खे वॾो करे छॾनि था। हुसैन ने नया मफ़हूम ज़िंदगी को दिया, मिली है आखिरी सजदे में सर की आज़ादी, गमे हुसैन का पाबंद हर नफ्स है नसीर, गमे जहां से मिली उम्र भर की आज़ादी। इलाही ख़ूबसूरत ही लाइन्स आहिनि ऐं अॻियां वधूं था। अली फैज़ान असां सां गॾु मौजूदु आहे। जी अली फैज़ान, तव्हां खां कुझु ॿुधंदासीं ऐं छा ॿुधाईंदव? भेण हिन साल ही मूं नूं रिकॉर्ड करायो आहे, दिलि अच्छा, चवे थी त उहो मुंहिंजे हा साम्हूं हा, पेश करियो। बिस्मिल्लाह जी। सुहरा ॾे सदा मुठी अच अकबर दा, सुहरा ॾे सदा मुठी अच अकबर दा, जुदाई थी मारे रुआं पई तन्हा मुठी अच अकबर दा, सुहरा ॾे सदा मुठी अच अकबर दा, तोखां पोइ अकबर कीअं मां गुज़ारिया, मुसल्ले ते वेही तोखे भाऊ सारिया, दुआ है तोसां मिलाए खुदा मुठी अच अकबर दा, तुंहिंजे बाद सुञ थी मदीने में अकबर, रोए ज़ारो दिल थी आहियां वेठी मुज़तर, ॾिसां शाल तोखे वरी मादा मुठी अच अकबर दा, सुहरा ॾे सदा मुठी अच अकबर दा, तुंहिंजूं ॻाल्हियूं हरदम सभिनि खे ॿुधायां, लिकी लोक खां थी हंझूं भाऊ हारियां, ॾुखी दिलि जो आदर अझो तोसां मुठी अच अकबर दा, सुहरा ॾे सदा मुठी अच अकबर दा,
तुंहिंजी आहे फुरकत कयो दिल खे ज़ख़्मी आहियां आऊं तन्हा हवेलियूं थियूं ख़ाली सॼा तोखे हर हर सॼा तोखे हर हर ॿुधी जे सदा मोटी अच अकबर अदा सुघरा ॾे सदा मोटी अच अकबर अदा वञी रोज़े नाने दुआऊं घुरां पई हथनि साण नालो तुंहिंजो ई लिखां पई वरी गॾु थींदासीं कंदो किबरिया मोटी अच अकबर अदा सुघरा ॾे सदा मोटी अच अकबर अदा फैज़ानो सना कर विछोड़े जानो हा पढ़ो रोई रोई करियो गम भया पिया चवे सुघरा बीबी चवे सुघरा बीबी ॿुधी इल्तजा मोटी अच अकबर अदा सुघरा ॾे सदा मोटी अच अकबर अदा अकबर अल्लाह अकबर असां नाज़रीन पंहिंजे प्रोग्राम जे इख़्तिताम ताईं पहुची रहिया आहियूं उमेद करियां थी त हीअ प्रोग्राम अव्हां ताईं सुहिणे अंदाज़ में पहुतो आहे ऐं ईंदड़ जेको नाई ऐं ॾहीं आहे यकीनन इलाही तमामु घणियूं अक़ीदत वारियूं इहे रातूं आहिनि ऐं हर घर में उहो गम जो हिकिड़ो माहौल ज़रूरु हूंदो आहे ऐं हर इंसान बल्कि वरी बि ईअं ई चवंदसि त आलम में इंसानियत उन गम में ज़रूरु मुब्तला आहे ऐं असां चाहींदासीं त स्पेशल ट्रांसमिशन इन्हनि ॾींहंनि ते अव्हां ताईं असां पहुचायूं ऐं कोशिशि कंदासीं त असां वटि जेके आयल मुअज़्ज़िज़ महिमान हुजनि उहे पंहिंजी फील्ड में एक्सपर्ट असां विहारियूं त करबला जे तमामु वाक़िअनि ते हू गहरी नज़र उन्हनि जी हुजे थी उन्हनि जी स्टडी सुठी हुजे थी त सुठो हिकिड़ो डिस्कशन अव्हां ताईं पहुचाइण जी कोशिशि कंदासीं ऐं फेसबुक जो मां ज़िक्र करे चुकी आहियां मेहरान TV एंटरटेनमेंट जे नाले सां फेसबुक ते पेज मौजूदु आहे यूट्यूब ते चैनल मौजूदु आहे त तव्हां प्रोग्राम उते ॾिसी सघो था हाणे मूंखे ॾींदव इजाज़त ऐं मुंहिंजे आयल मुअज़्ज़िज़ महिमान अली फैज़ान खे इजाज़त ॾींदो मुंहिंजी इंटायर टीम खे इजाज़त ॾींदो ऐं वेंदे वेंदे असां मोहम्मद गुल बिरोही विछोड़ो कीअं हुजे थो उनखे कीअं उन पेश कयो आहे उहो नोह ॿुधंदासीं ऐं उहो प्ले कंदा वेंदासीं लास्ट में पर इन पूरे प्रोग्राम सां नाज़रीन जेको साथ असां सां गॾु मौजूदु रहियो उहो मीज़ान बैठक प्रीमियम चूरो चांहि जो मौजूदु रहियो ही फौरी तौर ते गहरो सुनहरी रंग ॾिए थी ऐं हिकु मज़बूत भरपूर ज़ाइको पेश करे थी पंहिंजी दुआउनि में रखंदो यादि अलाह निगहबान।